विश्वासेर कारणज तम से क्रिस्तुती एक वेगे जेर कारण देवेर बेटबेटाउर नई छो। प्रेमेर भाईबंधो, आजेर दाड़ो आपण से भळताणी गलतीर उतरम 3मो हस्सो 25मो हारीती ध्यान करते 4मो हस्से मांयती सदा अगडीर एक दी हारीओने ध्यान करला। आंग 25मो हारीन वांचरो छूं, आचो सांभळो। अब विश्वासेर दाड़ आये, जेर कारणे धर्मशास्त्रम आपणेने सिकायरो चायनी। प्रेमेर भाईबंधो, धर्मशास्त्रम विश्वास कन कजोको दी नियमेर कारण पौलु आचो मालम कररो छे। एक धर्मशास्त्रम उजेक विश्वास कन कजोको। धर्मशास्त्रमेर उडिती पाप कतो कांई को, पापेर लार आवजोको बाई कांई छ को मालम वेरो छे। पापेर उडिती आदमी लोक से सदा देवेर मुणागे दाव पड़ान छ कन कजोको सत्यन धर्मशास्त्रम केरी छे। लपणी धर्मशास्त्रम शाश्वत जीवन दे सकेनी। पापे मांयती छोड़ावजोको येसु प्रभु ढई आदमीओने ई धर्मशास्त्रम चलारो छे। आदमी लोक से सदा पाप कन कजोको ख्यादेमा रजना धर्मशास्त्रम जेलेर अधिकारी नई छे। येसु देव पापेर दासे हेटेती आपणेन छोड़ारो छे। शाश्वत स्वरूप छजोको येसु क्रिस्तु लगु धर्मशास्त्रम इस्राएलेन देव दिनो जको, हनु दिनो जको धर्मशास्त्रम आदमीओन सेने सराप लेन छ कन दिकाड़रो छे, पण वो सराप हेटेती ई धर्मशास्त्रम छोड़ारो कोनी। आपण से सदा पापेमा छां जकोज, शाश्वत देवेती दूर वेन पापेमा बंचरे जकोज। हनु छां जको आपणेने रखवाळो रक्षक चावणो लागो। ऊज रक्षक छजोको येसु क्रिस्तु प्रभु। धर्मशास्त्रमेर सोनसारी आपणेने येसु प्रभु ढई चलारोज। धर्मशास्त्रम कांई वतो आपण वासु किदो कोनी को, वोन येसु देव आपण वासु किदो। जेर वासु पौलु भक्तिदार ये 25मो हारीमा केरो छे, विश्वासेर दाड़ आये छे। अब धर्मशास्त्रम आपणेने सिकायरो कांई छायनी कन येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडन रक्षणा पाये जको गलती विश्वासुल धर्मशास्त्रमेन मानरो कांई छेनी कन पौलु उंदेन उपदेश करन छे। गलतीर उतरम 3मो हस्सो 26मो हारी। विश्वासेर कारणज तम से क्रिस्तुती एक वेगे जेर कारणे देवेर बेटबेटाउर नई छो। प्रेमेर भाईबंधो, अबे लगु धर्मशास्त्रम कतो कांई, धर्मशास्त्रमेर सोच कांई कन मालम करतो आरो जको पौलु ये 26मो हारीती येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडेर लारे आवजोको फळेर कारण मालम कररो छे। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडेर लारे आदमी वो पावजेने धर्मशास्त्रमेर उडिती पा सकेनी कन केरो छे। धर्मशास्त्रमेर उडिती कुणसी आदमी देवेर बेटार नई वेनी। ऊज येसु देवेमा विश्वास रकाडन पापेर जीवनेन मान लेन छोड़ दिने जको हर एक आदमी देवेर बेटी बेटा वछे। येसुमा विश्वास रकाडन तो धेर जनाती आपण देवेर बेटबेटा वांछा। विश्वासमेर साथ उजे कांई भेळा तोई आपण देवेर बेटबेटा वे सकानी। विश्वासमेर उडितीज देवेर प्रेमेर बेटबेटा वांछा। ई सासीज आदमी लोक छां जको आपणेन सेने मोटो नसीब। जूनो करारमा छजोको इस्राएल्युल देवेर बेटबेटा कोनी वो, देवेर सेवक इस्राएल जातेर कारण सोच करन बेटा कन देव बलायलो, पण एक एक इस्राएल्युल देवेर दास वेगे। मोशा देवेन खातर वेन रतोई देवेर दास कन बला मंगायो। हनुज देवेरो दल्ले सरीको दावीद मार सेवक कन देव बलायो। मार सेवक छजोको मोशा मरन छ कन यहोशुआ ग्रंथ अगडीर हंसो अगडीर हारीमा देव केताणी छे। जूनो करारे समयमा धर्मशास्त्रमेर हेट छजोको इस्राएल्युल देवेर सेवक कन बला मंगान छे। मार प्रेमेर भिया, बाई, भाई भ्यान, सामड़ चुकी वाते उने धर्मशास्त्रमेर उडिती देव देर जको नियतेन कुणी सदा पा सकेनी। देवेर बेटबेटा वेणो कतो येसु क्रिस्तु प्रभुमा विश्वास रकाडनो, जनास देवेर नियतेने तुमा पा सकांचा। येसु क्रिस्तुमा विश्वास रकाडे लारज आपण देवेर नियतेन पाताणी नियतदार वेरेचा। योहानेर आच खबर 1मो हंसो 12मो हारी कांई केरी छ को सांभळो। वोन कतराक ढई किदो को उंदेन सेन कतो ओर नामे पर विश्वास रकाडे जेने देवेर छिचाबर वेने वो हक दिनो। ई सासी मोटो नसीब। धर्मशास्त्रमेर आच कामेर उडिती कोई सदा देवेर छिचाबर वेने हक छेनी। येसु देवेमा विश्वास रकाडे लारज आपण देवेर छिचाबर वेर हकमेन पाताणी छा। इस्राएल वाळेने बोधा करेवाळोन परिसेर छजोको निकोदेम कन कजोको यूदुड धर्मशास्त्रमेने जरूर मानताणी चालेवाळो आदमी। हनु छजोको ई आदमी देवेर बेटा कन बला मंगायो कोनी। येसु प्रभु निकोदेमेती को, तू नवो जन्म न लस तो देवेर बेटा वेसनी, देवेर राज्यमा जा सकेसनी। आदमीर नियतेर वडिती, आच कामेर वडिती, धर्मेर वडिती, मतमेर, आचारमेर वडिती देवेर बेटी बेटा आपण कनाई सदा वे सकानी, देवेर राज्यमा जा सकानी कन येसु प्रभु निकोदेमेती केलायो। रोमार उतरम 8मो हासो 14मो हारीती 16मो हारी ताणु छ जको ये वातेउन सामळो। देवेर आत्माती कतराक चालछ जको वोसे देवेर बेटी बेटार नई केरावे। देव तमेन दिनो जको आत्मा दास वेन रेणो कन कोनी, पण आत्मा तमेन देवेर बेटी बेटाउर नई करछ। वो आत्मार जोरेर कारणे आपण बापू, ए बापू कन बलारे छा। देवेर आत्मा आपण आत्माती भळन आपण देवेर छिचाबर कन गवाही देरो छे। मार प्रेमेर भाई बंधो, येसु देव आपण उपरे दिकाळो जको प्रेमा सासी कतराई को मोटो वेताणी छे। आपण रक्षणा पान देवेर बेटी बेटा वेन छा कन केने देव आपणेन कतराई को घणो प्रेम करो छे। देव आपणेन पवित्र आत्माती मुद्रा मार मेलो छे। गलतीर उतरम 3मो हासो 27मो हारी, कसन कतो क्रीस्तुती एक वेन बाप्तिस्म लेलदे, जेर कारण तम क्रीस्तुर जीवेन पेर मेलो छो। प्रेमेर भाई बंधो, ए हारीमा पौलु पाणीर बाप्तिस्मेर कारण केरो कोनी, पण येसु क्रीस्तुमा विश्वास रकाडन रक्षणा पाये जको से सदा पाणीमा डूबन बाप्तिस्म लेणो कन बाइबिल केरी छे। बाप्तिस्म कतो अरथ कांई को मालम के? डुबाडेरो। विश्वासमेर वडिती दल्लेमा वो जको नवो बदलावणीने सेर वच्च मालम करेरोज बाप्तिस्मा छ जको अरथ। येसुने विश्वास करलेन, पापेन छोड़ देन, परहाटो कनाई सदा पाप करुनी बापू कन केवाळज बाप्तिस्म लेणो। ओर पछे संगमेती भळताणी प्रभुरो बल्ला लेणो। लपण ए हारीमा पौलु केरो जको वात आत्मार बाप्तिस्मेर कारण वाते कररो छे। पवित्र आत्मार बाप्तिस्मेर वडिती विश्वासुल विश्वासुलेर मळायमा भळेर कारणे ए हारीमा मालम कररो छे। अगडीर कोरिन्थीर उतरम 12मो हासो 13मो हारीमा छ जको ये वातेउन सामळो। कुंकतो यूदुल वती, ग्रीस मलकीवाळ आदमी वती, दास वती, स्वतंत्रवाळ वती, आपण से एकच जीवेमा, एकच आत्मामा बाप्तिस्म लेलदे, आपण से एकच आत्माने पीदे जको वेगे। प्रेमेर भाई बंधो, संगम कन क जको क्रीस्तुर शरीरमा एक एक भागेर नई विश्वासुल छ कन आत्मार बाप्तिस्म आपणेन सेन सिकारो छे। आत्मार बाप्तिस्म पाये जकोज देवेर मुणाक कांई पाप छेनी जो नियतदार नई दिकावछ। हनु दिकायेन कारण येसु क्रीस्तुज। येसु क्रीस्तुर नियतेने पेरली जको आपण देवेर मुणाक नियतदार नई दिकारे छा। येसु क्रीस्तुमा विश्वास रकाड जको आपण से सदा येसु देवेर मुणाक नियतदार वेताणी ओर मुणाक कतराई को खुशीती रांछा। गलतीर उतरम 3मो हासो 28मो हारी। एमा यूद कन, परल जन कन, दास कन, स्वतंत्री कन, माटी कन, बीरे कन, कांई फरक छेनी। येसु क्रीस्तुती तम से एक वेन छो। प्रेमेर भाई बंधो, येसु देवेन विश्वास करलेन छ जको से सदा येसु देवेर मुणागे येसु क्रीस्तु प्रभुमा बरोबर वेताणी छे, एक वेन छे। मतम कन, जात कन, रंग कन, होदा कन, साहुकार गरीब कन, कांई फरक छेनी जो येसु क्रीस्तुमा एक वेताणी छे। आदमी लोग से सदा एकज। यूदुल कन, परल जन कन, कन क जको आड़ो गोड़ाने येसु देव फोड़नाको छे। येसु देवेमा विश्वास रकाडन छ जको विश्वासुल से सदा वो कत्तर तोई एकज वेताणी छे। कुणसी फरक छेनी। येसु क्रीस्तुमा विश्वास रकाड जको से सदा भाई बंध वेताणी छे। एकज स्वर्गलोकेर कटमाळेवाळ वेताणी छे। एकज बाप कतो विश्वासुलेन सेन सदा स्वर्गलोकेर बाप छ जको देव वेताणी छे। वो देवेर बेटी बेटाज विश्वासुल। येसु क्रीस्तुमाज आपण से भाई बंध। येसुमा एक एक भाग वेताणी छा। आदमी आदमीमा छ जको फरक डगर जावणो कतो येसु क्रीस्तुमा हर एक आदमी विश्वास रकाडणो। सारी जगेमा छ जको से जनने एक करेवाळो एक येसु क्रीस्तु प्रभुज। येसुती नाळी छ जेमा भळन रेरो छेनी, एक वेन रेरो छेनी। मार प्रेमेर भियावो, बाईवो, भाईवो, भ्यानेवो, तार खबर कांई? तू कत्त रछ तोई, कुणसी वाते करछ तोई, तार मतम, वलाद, जात, रंग कुणसो रतोई, येसु देवेर मुणागे तार पाप ओपलस तो धेर, तू रक्षणा पायेची, देवेर बेटी बेटा वेताणी शांति समाधानती रेची, जनास तम स्वर्गलोकेर खुशीर नसीबेने पाई वासु। देवेर वाते कतराई को सत वेताणी छे, नमकमेर वेताणी छे। येसु क्रीस्तुमा विश्वास रकाडे कोनी जको से वेन आजेर दाड़ोज देवेर वातेउन सामळे जो, देवेर वातेउन पूरो विश्वास करो भाई बंधो। येसु सत वेताणी छे, ऊ सासो असली देव। से एक वेन छ जको देवेर संगमेमा देव तमेन सेन प्रेमाती बलारो छे, देवेर घरेमा आयेन तू कुंतरो छी के, एवढी एवढी देख मत, मार वाळ, मार भाईबंद काई केलच को कन सोच कर मत। तोन आपती आवतो धेर, वो आपती न देखताणी, तार वाळ कन कजको से सदा, तार आपतीर वक्तेन तोन देखताणी, तू कुण छी को, हम वळकानी कन कछे। एमा केनी जोरबारी छेनी भाईबंदो, येसुन विश्वास करलोस तोज तू रक्षणा पाताणी स्वर्गलोकेन हकदार वेची, न तो नरक आंगारी कुण छे। तू वो नरकेमा जायेर छेनी कन, तोन मन सारी जगेने प्रेम कीजको देव, बणाया जको देव, प्रेमाती बलारो छे। वेलामा छी के, दुःखेमा छी के, रोगे दुःखेती रेताणी, हाई कर करताणी, तंजरो छी के, हारगो छी के, हनु वतो येसु प्रभुडे आजो, येसु शांति दुचु कन बलारो छे। बोजा पाळन जार जको जन से, माडे आवो, म तमेन शांति दुचु कन प्रभु प्रेमाती बलारो छे। हनु बलान शांति देवाळो देव तोन कत लाभ छे? येसु प्रभुज लाभरो छे। आजेरी दाडुमा येसु तोन कांई वास बलारो छ को, कांई वास शांति दुचु कन केरो छे? एमा देवेरो मोटो प्रेमाज लपण, उजी कांई सदा छेनी, वो आपणो बाप वेताणी छे, वोज आपणेन सेन पैदा कीजको देव, वो सृष्टिकर्ता, वो सेन पैदा करताणी आचो पाड़रो जको देव। तोन पैदा कीजको देवेने तू विश्वास न करल जूं, वोन धोकस न जूं, उजी कति कति को जायची कांई वासे, कत कत फरची, फरो जको धेर, अत वत फर फरताणी, हारन छ जको दाड़ धेर, येसु प्रभुडी आजो, वो तार बोजान वतारन शांति समाधान दछे। गलतीर उतरम 3मो हंसो 29मो हारी, तम क्रिस्तुवाळ वतो, अब्राहमेर वलादेवाळ वेन, देव बचन दिनु जको पालियो। प्रेमेर भाईबंदो, उंपर दिकाव जको सासीज यूदुड़ कोनी, बदलाय जको दल्ली छ जकोज अब्राहमेर वलादेवाळ वेन, देव दिनु जको बचनेन पावछे। अब्राहमेर वलादेवाळ वेन छ जको यूदुल, जीवडार वडी छ जको यूदुलज, पण अब्राहम रकाड़ो जको विश्वास, वो देवेमा न रकाड़ो तो, वो देवेर लेकेमा कनाई सदा आयेनी। सुनता कन कजको बारा दिकायरो कोनी, दल्लेमा व जकोज सासी सुनता वेताणी छे। सारी जगेरो रखवाळो छ जको, येसु क्रिस्तुन छिटी कीजको यूदुल, सराप लेन छ जको, वो यूदुल रतोई, परल जन रतोई, कुण रतोई, येसु देवेन विश्वास किदे कोनी जको से सदा शाश्वतेमेर नासेमा जावछे। लपण परल जन छ जको हापण कुकन अब्राहमेर वलादेवाळ वेताणी बला मंगावछा। अत आचो सामळो, अब्राहम देवेन नमन नियतदार बणो। हनुज येसु क्रिस्तु प्रभुमा हापण विश्वास रकाड़ो जको विश्वास हापण नियतदार करछे। एर वडीती विश्वास रकाड़ो जको हर एक अब्राहमेर वेलीवाळ कन देवेर वात केरी छे। गलतीमा छ जको विश्वासुल विश्वासेमा घट वेन रेणो कन पौलु भक्तिदार देवेर वातेर सत्यवने गलतिया वाळेन मालम कररो छे। धर्मशास्त्रमेन अंगीकार करले लारे देवेर मुणाग नियतदार वानी जना येसु क्रिस्तुन विश्वास करलेन नियतदार कन नेव पाताणी फराटो धर्मशास्त्रेम हेटे जायमा कांई फायदो छेनी कन पौलु भक्तिदार केतो आरो छे। सासो स्वरूप वेन छ जको येसु देव आजे लगु येसु देवे ढें चलायेर वासु धर्मशास्त्रमेन देव थोड़ोसेक दाड़ दिनो। कना वतो येसु आयो को जना धर्मशास्त्रमेती कांई काम छेनी कन, वन मानेरो जरूर छेनी कन, येसु देवेन पूरो दलेती विश्वास करलेन छ जको हर एक पापे मांयती छूटन स्वातंत्र्य वेताणी छ कन पौलु भक्तिदार केतो आरो छे। जगेर पाप पाळलेन जारो जको देवेर गोरलीर पिल्लार नाई येसु प्रभु कलवरी सिलवामा मर जायेर लारे से भोगणे न र जूं करताणी एकज हप्ता प्रभु भोगण वेगो। अब भोगण देर लारे कांई फायदो छेनी। येसु देवेमा विश्वास रकाड़न छजेर सेर पापेन देव माफ करताणी उंदेर से पापेन समुद्रेर अगाधेमा बगा देताणी उगमणती आत्माने ताणो कतरा घणमा छ को अतरा घणमे हापण से पापेन प्रभु दूर करन उंदेन कनाई हरदे लावनी कन प्रभु केरो छे। अब्राहमेर वेली वेन छां जको हापण देव दिनो जको बचनमेन हकदार वेताणी छां। रोमार उतरम 8मो हंसो 17मो हारी, हापण देवेर छिचाबर जेर वास वो ओर जने वास रकाड़ो जको असीस पावां छां। क्रिस्तु वासे वो मेलो जन सदा ओर साथ पावां छां। कसन कतो हापण क्रिस्तुर भावटीमा हांसो लेलां तो ओर महिमामा सदा हांसो लेलां छां। मार प्रेमेर भाईबंदो, येसु क्रिस्तुमा हापण रकाड़ो जको विश्वास सासी कतराई को मोट वेताणी छे। येसु क्रिस्तुमा देव हापणन स्वर्गलोकेर से आशीष देताणी छे। येसुन विश्वास करलेन छां कतो से हापणन छजूंज येसु प्रभु केन छेनी को उंदेर जीवणेमा ठालो कन कजुको रछे। उंदेर दलेमा खुशी कन कजुको दिकायनी जूं कतराई को दुख पाव करछे। प्रेमेर भाईबंदो, पस तमेन येसु प्रभु चावणो के, नतो मत येसु चायनी कन कोचो। येसु चावणो कन तम केरे वतो देवेर नामेन स्तोत्रम। देव तमेन चाव जको से सदा ओर स्वर्गलोकेर महिमा मांती दच कन पूरो दलेती विश्वास रकाडो। विश्वासीवने कतरा वेला भावटी दुख आपती आवतोई आखरी मा जीत छे। जेर वासु अगड़ी भावटी वर पछे महिमा। ईज देवेर आचो हारीर चाल। अगड़ीर योहानेर उतरम 3मो हांसो 2मो हारी। मार दोस्तियो, हापण अब देवेर छिचाबर छां, हापण कांई वे जावां छां को हापणेन मालम छेनी, पण एक हापणेन मालम, क्रिस्तु दिसाव जना हापण ओर नई वे जावां छां, कसन कतो ऊ सासीज रजू हापण वोन देखां छां। मार प्रेमेर भाई बंधो, सामळेके वातेवने रक्षणा पाय जको विश्वासुल महिमाती भरांच जको भरोसाती छे। आतेती गलतीर उतरम 3मो हांसे मारी खबरे वेई जारी छे। अब से वेन गलतीर उतरम 4मो हांसो अगड़ी हारीने सामळो। उजी मा कुंजको कांई कतो बापेर जायजाद से पायने बेटा हकदार वेन रतोई, वो नानक्या बाळार नई रजत्रा दाड़ दासेर नई रचे। प्रेमेर भाई बंधो, सामळेके खबरीवने पौलु भक्तिदार ये 4मो हांसे मा सदा विश्वासमेर वडिती पाव जको नियतेर कारण मालम करो छे। धर्मशास्त्रमेर आच कामेर वडिती पावानी जेने येसु क्रिस्तु प्रभु मा विश्वास रकाड़े लार पावांचा कन पौलु ये हांसे मा उजेक तरीक्याती मालम करो छे। एकज एक येसु देवे मा विश्वास रकाड़े लारज हापण देवेर छिचाबर वांचा। त्राज कोनी, उम्री मा मोट वेते आव जको देवेर छिचाबर कन कजको सत्यन पौलु मालम करो छे। येसु क्रिस्तु मा विश्वास रकाड़े जना हापणा गड़िया नानक्या बाळा सरीक वेंछा। हनु विश्वासी मा नानक्या बाळा वेंछा जको हापण विश्वासी माज आत्मार वडिती देवे मा वधु करती आव करांचा। ये हारी मा बाळा कन कजको वात, ईज उतरम 3मो हांसो 26मो हारी मा छ जको बेटा कन कजको वात एकज कोनी। ये 4मो हांसेर अगड़ी हारी मा छ जको बाळा कन कजको वात, वात समोर करेन जको नानक्या बाळार कारणे अता पौलु केरो छे। बाळार उम्मर आवजे लगू वो हकदार वेन रतोई, वो नानक्या बाळार नई रजत्र दाड़ दासेर नई रचे। वो दाड़ू रोमियुलेर घरे मा थोड़से दास रेवाळ। ये दास कांई करच कतो घरे मा नानक्या बाळा होतो, ऊ हुव जनाती वोन पाळन मोटो करेर काम से सदा ये दासेन रचे। जेर वासु पौलु कचे, वो नानक्या बाळार नई रजत्र दाड़ दासेर नई रच कन, कतो दासेर वाते मा, दासेर अधिकारी मा ई बाळा वदन उम्मर आवजे लगू वो ढई मोटो वदचे। ये खबरेन लेताणी पौलु भक्तिदार अत बाळा कन कजको वातेन केरो छे। बापेर जायजाद से पायने बेटा हकदार वेन रतोई, वो नानक्या छ जेर वासे वोन कांई सदा कळेनी। गलतीर उतरम 4मो हांसो 2मो हारी मा छ जको ये वातेवन सामळो। वो नानक्या र जना बाप निमकी जको दाड़ आवजे लगू वोन जतन करन ओर काम से देखेने आदमी रचे। प्रेमेर भाई बंधो, नियम की जको दाड़ से आवजे लगू ऊ बाळा उम्री मा वदन सोच करन ओर ऊज नियम करलेर ज्ञान आवजे लगू दासे ढई रचे। बेटा मोटो वेगो कन नियम करताणी प्रचार करेवाळो बापज। छोरीओने 18 वरस, छोराओने 21 वरस र जना उंदना आचो सोच करेर ज्ञान आवचे। ई उम्मर बेटाने आव जना ओर बाप ओर बेटान वळकाणी करन मोटो दावत घालचे। हनु बाप बेटान वळकाणी करताणी चार दनिया मा प्रचार करेर चाल रोमियुलेन रे। जेर वासु भाई बंधो, फर आवजे कार्यक्रम मा लारेर खबरेन से सदा हापण भळन सामळेन जारे छां। ये वक्ते प्रे देवेरी वाते सामळे जको तमेन तमार कटमाळेने प्रभु आशीष देन चलाए। आमीन।